रात भर सखी जागल रहेला, रात भर सखी लागल रहेला, जवानी के पानी मोर सोखत, जबले बिहाने न होखत, तबले भातार मोर ठोकत। जबले बिहान ना होखता तबले भातार मोर ठोकता। अरे ए भाई लोगन, अगर ई गाना अगर एडियो सॉन्ग तू लो सुन बोलो नु तो मतलब समझ सक बोलो नु कि रात में भौजी कौन ठोकवाल चाहती है। लेकिन ता लोग डिस्क्लेम करके बतावता नहीं आवतन देख लो स्क्रीन पर भौजी लौकती है। जैसे में भौजी का नाम ई बानू कि राती खान में ओंघाई नहीं खेल लागत नु तो ये मतलब भईवा मतलब ठोक के सुतावता। तो भाई लोग गानवा के पहली बार रेडियो सॉन्ग सुनी तो समझ सकी लोग कि मतलब कौन ठोकाई करे के चाहता। और बेस आगे हम ना बोले भाई लोग, तू लोग समझ सक बोलो। तो क्या हाल बा भाई लोग, आज हम बात करे वाला बानी अवधेश प्रेमी भैया जी पता। तो भाई लोग आज के वीडियो में मतलब शुरू से लेकर लास्ट तक बन रहे काहे कि आज के वीडियो में नु अवधेश भैया के बहुत कस के पेलाई करम। तो वीडियो स्टार्ट करे से पहले एगो डिस्क्लेम कहल चाहता नहीं कि ई वीडियो बनावे के जरूर कि आप सबके एंटरटेनमेंट करला के दिल के ठेस पहुंचल। तो भाई लोग वीडियो के सीरियस मत लियो। तो बिना कोनो लारवा लहसुन के नु कल जब आज के बकचोदी सारे स्टार्ट हो जब चढ़ल हसोरा परी काहे हो बढ़े रोजो जो बनबरे खीस। अच्छा तो भौजी के जोबन बढ़ता तो मतलब भौजी के खीस बढ़ता। अरे ए भौजी पिलवावल कम कर दे ना तोर जोबन बढ़ी। खइलू का दानी दादा धर की चक्कर को मोड़ हो गइल। अरे नीचे से छुए का डगर हर की चक्कर को मोड़ हो गइल। भाई लोग तू लोग समझ ना सकबलो कि अवधेश भैया का कहल चाहतन। तो भाई लोग तार लोग हम डिस्क्लेम करके हम बतावतन। देख लो अवधेश भैया कहतन कि काज ने का तू ना खातिया कि एकर चाकर कमर हो। एकरा साथ में ई पूछलो हनु कि नीचेवा से कटहर छुअता ई काज ना छुअता। ई लार ओइसन बोललन कि इनकर बात समझ में ना आवेला। आ एक लार खानी मुहवा बनाला सर मुहवा एकरा देखला के बाद सर ओइसन लागेला नु कि दौड़ाई के सार कोनो कुत्ता पेल देले बा। अरे नीचे से छुए का डगर हर की चक्कर को मोड़ हो गइल। नीचे से चुए का दूना कटहर की चाकर कमर हो। अरे ए अवधेश भैया तारा के हम बताओ तन केतिए चाकर कमर हो गइल बा। लारवा सारे चाटल लारा से आउ कुछ तारा सुने के मन करता बोलो तो हम बता दी। पूछो तारन सारे भाग सार। ए बाबू सुना जब मारी में आँख कच्चा कच देख लइका बोले बच्चा को। जब मारी ले आंख काचा कच कौची कहलिए रे भौजी तनी फिर से कहबे एक बार। मारी में आँख कच्चा कच देख लइका बोले बच्चा को। अरे तोरी बहन के बूढ़ में खजूर पेलो तो ना भाई लोगन बात भौजी के सुनो तर लो केतिया कहती है। जब मारी ले आके काचा कच लइका होकेला खाचा खच होके चाहे फाचा फच होके उही लो बताओ लो भाई लोग मतलब ऐसन भौजी के पेली ना तो मतलब का करी तुम लोग समझ सकता रहो कि अंदर से हमरा कितना आगे निकलता। अब बताओ लो सही भौजी के का करी। देखता रहो भाई लोग भौजी आंख मारतिया तो मतलब खाचा खच लइका होता हमसो बाहरे तोरी बहन के चोदा। मोटैलू कैसे रानी हो बोलाए में बाटे कौन सा। मोटैलू कैसे रानी हो बोलाए में बाटे कौन सा। अच्छा तो भौजी से भेष भैया भौजी से पूछता रहन कि मोटाइल केतिया बिया एकरा पीछे का सच्चाई बा आका बा राज बा। अरे ए अवधेश भैया तारा के वीडियोआ के मतलब पीछवा ना बतनी ना समझ में लो तुम वीडियोआ के पीछे क के देख लो समझ में आ जाइए। भौजी नु पिलवा के मोटाइल बिया सारे समझ गइलो। अच्छा तो भौजी के ई का नाम बा कि मतलब भौजी कितनो चिल्लाले चाहे छटपटा ले भईवा पटक के पेलिए देला। पियवा ताहा लार झकझोरी कसम से कहता नु तू जेतिया झकझोरा तारू नु सरवा 2 मिनट कोनो देख ली नु तो मुठ मार के मतलब अपन लारवा मुर्काती। राती में जंग करे दिनों में तंग करे राती में जंग करे। दिनों में तंग करे राती में जंग करे। अरे ए भौजी हमरा ई देख के लागता नु कि मतलब कितना तंग करत होई दिन में आ कितना जम करत। तो भाई लोगन मतलब देखता लोग केतिया भौजी हिलावतिया एकर बहन बाई चांस को एकर हुकवा टूट जाए नु तो दोनों निकल के खिचराए लगी। ओ सॉरी मतलब दोनों निकल के डुगराए लगी। तो ना भाई लोगन मतलब देखता लो देखला के बाद सरवा नु हमार सर खड़ा हो गई रे। दिनों में तंग करे राती में जंग करे। अरे सर कैमरा मैन सारे वीडियो हटा दे सरवा 1 मिनट देखनी है नहीं सरवा लागता नु कि अंदरवा से फाड़ के निकल जाई।
तो भाई लोग आज के वीडियो यही समाप्त करते हैं। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर लो, अगर अच्छा ना लगे डिसलाइक कर लो। चैनल पर नया वाला तो चैनल को सब्सक्राइब कर लो और बहुत ही जल्द मिलो अगला वीडियो खाती तो लखा दे दो इजाजत, बाय। तो भाई लोग देख सकता लोग कितना पसीना में वीडियो बनाओ तो तारा लोग खातिर इंटरटेनमेंट करे खातिर। तो भाई लोग चैनल को सब्सक्राइब कर लो और लाइक कर लो, देखो लोग पूरा मतलब देखो लो तो समझ ही बोलो देखो लो वही हाल भइल बा। सरवा पसीना पोछत गाड़ के नली दुहा गइल बा। तो भाई लोग वीडियो को